जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। हसौद म 140 जोड़ा दाम्पत्य सूत्र म बंधिन हे। मुख्यमंत्री नव विवाहित जोड़ा मन ल दिन हे आशीर्वाद। मुख्यमंत्री सक्ती जिला के हसौद म आयोजित सामूहिक कन्या विवाह कार्यक्रम म होइन हे शामिल। आप मन ल बता दें कि मुख्यमंत्री श्री विष्णुदेव साय 11 दिसंबर के सक्ती जिला के प्रवास म पहुंचिन। मुख्यमंत्री श्री साय के मुख्य आतिथ्य म मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के तहत विकासखंड जैदपुर अंतर्गत हसौद म 140 जोड़ा परिणय सूत्र म बंधिन हे। मुख्यमंत्री श्री साय सब्बो वर वधु मन ल दाम्पत्य सूत्र म बंधे म बधाई अउ सुखद जीवन के कामना करिन हे। सब्बो जोड़ा के विवाह म सरकार के द्वारा खर्च करे जाथे 50,000 रुपया। उल्लेखनीय हे कि मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के अंतर्गत सब्बो जोड़ा के विवाह म राज्य सरकार द्वारा 50,000 रुपया के राशि खर्च होथे। एकर पहिली ए राशि 25,000 रुपया रहिस, जेला बढ़ा के 50,000 रुपया करे गए हे। 36,000 रुपया के उपहार अउ परिवहन राशि के चेक मुख्यमंत्री नव विवाहित जोड़ा मन ल सौंपिन हे। शेष राशि ले वर वधु दुनों के आभूषण, श्रृंगार अउ वस्त्र संग अन्य सामग्री प्रदान करे जाथे। ए बेरा म प्रभारी मंत्री श्री गुरु खुशवंत साहेब, पूर्व विधायक श्री निर्मल सिन्हा जी, पूर्व विधायक श्री खिलावन साहू, जिला पंचायत अध्यक्ष श्रीमती द्रौपदी कीर्तन चंद्रा, जिला पंचायत उपाध्यक्ष श्री कमल किशोर पटेल, जिला पंचायत सदस्य श्री आयुष शर्मा, टिकेश्वर गवेल, श्रीमती संयोगिता, युद्धवीर सिंह जुदेव, बिलासपुर संभाग आयुक्त श्री सुनील कुमार जैन, आईजी श्री संजीव शुक्ला, कलेक्टर श्री अमृत विकास तोपनो, एसपी श्री प्रफुल्ल ठाकुर, जिला पंचायत सीईओ श्री वासु जैन संग जनप्रतिनिधि, गणमान्य नागरिक, संबंधित अधिकारी, कर्मचारी अउ भारी संख्या म वर वधु के परिजन मन मौजूद रहिन हे। सीजी पंचायत न्यूज ले डॉक्टर रामकुमार मनहर की रिपोर्ट।